अम्मा ला कइसे बोलंव फेंकू के बारे म? बताहूँ नहीं तब भी नहीं बने। माँ से बात करके एक बार देखथंव, वो जरूर मान जही। मोर खुशी म ही आखिर माँ के खुशी हे। एक बार बात करके देखथंव, आखिर मोला फेंकू के साथ रहना मतलब रहना ही हे। अभी मोर पेपर भी हे, बोलों कि नहीं बोलों, कुछ समझ भी नहीं आत हे। नहीं, बोलहूँ अच्छे मैं। अम्मा, अम्मा, आ ना थोड़ा। का हो गे, बोल ना। आ ना, एक ना बैठबे, मोला थोकन बात करना हे तोर से। बात करना हे? हाँ। बता, का बात करना हे? अम्मा ला कइसे बोलों फेंकू के बारे म? बोल ना बेटी, का हो गे? अम्मा। हाँ? आज तक मोर हर चीज पूरा करे हस, बस एक चीज पूरा कर दे। का हो गे? बोलों कि नहीं बोलों, कुछ समझ भी नहीं आत हे। बोल ना, काबर हिचकिचावत हस, बोल। का हो गे बेटी, बता ना। एक तो तोर अभी एक हफ्ता में बोर्ड एग्जाम हे और तोर पढ़ाई में मन नहीं लगत हे। नहीं अम्मा, वो सब बात नहीं हे। तोला का चीज के टेंशन हे? पैसा के जरूरत हे का? नहीं अम्मा, वो सब कुछ बात नो हे। तो का हो गे बेटी, बोल ना। नहीं अम्मा, आज तक ते मोला हर चीज दिए, जो भी मोला चाहिए रहिसे, मतलब हर जरूरत ला टाइम से पहले पूरा करे। माँ, तोर से एक और चीज चाहिए रहिसे मोला। का, बोल ना। वो जो एक बार फेंकू नहीं आए रहिसे मोर साथ। ओ फेंकू, जेकर माँ बाप नहीं हे? हाँ भाई। जेकर माँ बाप एक्सीडेंट में मर गे रहिस? हाँ अम्मा, वही। हाँ। मैं ओकर से बहुत प्यार करथंव। मैं तोला का समझाए रहेंव बेटी, और ते का कहत हस? हाँ, एक तो यहाँ घर चुहत हे, और वो पूरा पैसा ला मैं तोर पढ़ाई में लगा देथंव, और ते अइसने अइसने करबे? नहीं अम्मा, मैं ओकर बिना रह ही नहीं सकंव, मोला बहुत खुश भी रखही। प्लीज अम्मा, ये बस बात ला मान ले मोर। ओकर बात ते जो बोलबे ना, मैं सब करहूँ, लेकिन मोला ओकर से दूर मत कर, मैं ओकर साथ ही रहना चाहत हूँ। ते का पाबे ओकर करा? हाँ, जइसने जिंदगी मैं जियत हूँ, ओसने ते जियत चाहत हस। वो मोला बहुत खुश रखही, ते यकीन कर अम्मा, वो ना भले खुद नहीं खाना खाही, लेकिन मोला खिलाही अम्मा, मोला ओकर साथ भेज दे। देख बेटी, मैं तोर बात ला समझत हूँ, पर मोर स्थिति ला ते जानत हस ना, बचपन ले छोटे कन रहेन ना, तो तोर बाबा हा शहीद हो गे, कमाए धमाए के कोई जरिया नहीं हे, कइसे घर का मैं चलात हूँ, तेला मैं जानत हूँ। ते बने पढ़ लिख, कमा, कहीं नौकरी उकरी पाबे, ते अच्छा घर में जाबे। अम्मा, मोला नौकरी वाला घर वाला नहीं चाहिए। मैं फेंकू के साथ जितना खुश रही हूँ ना, उतना तो मैं कोई बड़े आदमी भी आ जाए, ओकर साथ खुश नहीं रह सकूँ। मोर यकीन कर अम्मा, वो मोला बहुत खुश रखही। का कहूँ बेटी मैं, हाँ, जइसे जिंदगी मैं जियत हूँ, मैं नहीं चाहत हूँ मोरो बेटी ओसने जीही। समझ बेटी बात ला, मोर बात ला ते समझ। प्लीज अम्मा, मोला ओकरे साथ रहना हे, बस मोर एक बात मान ले, फिर मैं जिंदगी में कुछ नहीं मांगों तोर से। अब तैं विचार कर डरे हस, त मैं का कहूँ एमा? मतलब तैं करा देबे? देख बेटी, मोर करा तो अतना पैसा नहीं हे कि धूमधाम से बैंड बाजा के साथ तोर कोई बात नहीं अम्मा, हमन मंदिर में ऐसे ही शादी कर लेबो, लेकिन मोर ओकर से शादी करा दे, मैं बहुत खुश रही हूँ ओकर करा। तोर जयमाला करवा देबो हमन, ठीक हे? खुश? बहुत खुश। पर मोर से एक वादा कर। हाँ। तोर पढ़ाई नहीं छूटना चाहिए। ना, मैं हमेशा पढ़ाई करहूँ, ओकर साथ रह के भी पढ़ाई करहूँ, मैं हमेशा पढ़ाई करहूँ। हाँ।